ठुल रिपोर्ट फैज़ सुमरो JUI अॻवान सेनेटर मौलाना फैज़ मोहम्मद मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त जॾहिं शोल्डर वारा चाहींदा इलेक्शन जी तारीख़ुनि जो ऐलान थींदो, JUI इलेक्शन लाइ तयारु आहे। दुनिया जे इंसानी दोस्त अवाम इसराइल जी मसनूआत जो बाइकाट करे मजबूर थी इसराइल गज़ा में जंग बंदि कंदो। उन मौक़े ते JUI ज़िले अमीर डॉक्टर AG अंसारी, मौलाना अब्दुल्ला जतक, मौलाना अब्दुल जब्बार रिंद, हाजी तारिक जान मैंगल, फजल रहमान महर, ख़ालिद हुसैन छजड़ ऐं ॿिया बि मौजूदु हुआ। जवाब में सेनेटर मौलाना फैज़ मोहम्मद चयो त फ़लस्तीन में 20,000 मौसूम ॿारनि, औरतुनि ऐं मर्दनि जो बमबारी सां शहीद थियणु अलमियो आहे। जेकॾहिं अमरीका सरेआम से इसराइल जे हथियारनि सां मदद करे थो त पोइ मुस्लमान मुल्क छो ख़ामोश आहे। हिन वधीक चयो त पाकिस्तान जी रियासत चाहे त इसराइल पसपा थी सघे थी। हिन चयो त UNO जो करारदादू इराक़, लिबिया, अफ़गानिस्तान ऐं कमज़ोर मुल्कनि जे ख़ात्मे ऐं वेटो पारक रखंदड़ मुल्कनि जे लाइ क़ाइमु आहिनि। हिन चयो त अॼु इंसानी हक़नि जे ॾींहं ते इंसानियत जो क़त्ल जारी आहे। इंसान त आज़ादु पैदा थियो आहे, पर साम्राजी क़ुवतनि उन्हनि खे जकड़े छॾियो आहे। मुल्क में आइन जी बालादस्ती, गुमशुदगी, अदालतुनि खां मथां क़त्ल ऐं अवाम जी बुनियादी मसइलनि लाइ अवाम खे किरदारु अदा करणो पवंदो। ठुल रिपोर्ट फैज़ सुमरो ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइज़ेशन जे कमबाद पारां इंसानी हक़नि जी आलमी ॾियारे जी मुनासिबत सां सेमिनार संदन चेयरमैन डॉक्टर AG अंसारी जी सदारत हेठि अंसारी हाउस जे कमबाद में थी गुज़रियो। सेमिनार खे डॉक्टर AG अंसारी, ताज अमरोटी, माविया बलोच, मोहम्मद उस्मान महर, मौलाना ताज मोहम्मद चन्ना, मौलाना गुलशेर अहमद बिरोई ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त इंसानी हक़नि जे चैंपियन ख़ुदि उन जे ख़िलाफ़ वर्ज़ी करे रहिया आहिनि। इंसानी हक़नि जो चार्टर ठाहिण वारे UNO इंसानी हक़नि जो काबाड़ो करे रहियो आहे। हिननि चयो त दादागीर अमरीका इसराइल जी लोंडी बणियल आहे। फ़लस्तीनियुनि में जंग बंदीअ ते उन्हनि जे वेठो करणु बुज़दिली ऐं इंसानी हक़नि जी खुलियल ख़िलाफ़ वर्ज़ी आहे। हिननि चयो त पाकिस्तान में तालीम, सिहत, इंसान जा बुनियादी हक़ ऐं क़ानून जी पासादारी नाहे ऐं इंसानी हक़नि जी इंडेक्स असांजे मुल्क जी सूरतहाल ख़राबु आहे। उन करे अवाम खे सुजाॻ थियणो पवंदो ऐं इंसानी हक़नि लाइ जिदोजहद करणी पवंदी। रिपोर्ट रियाज़ अली मीरानी, शिकारपुर में मरकज़ी जमात अहले सुन्नत ज़िले शिकारपुर जे उहदेदारनि जो इजलास दरगाह हज़रत मियां फ़कीर अल्लाह शाह अलवी ते थी गुज़रियो, जंहिंजी सदारत मियां साईं तनसीर अहमद अलवी, सरपरस्त आला मरकज़ी जमात अहले सुन्नत ज़िला शिकारपुर कई ऐं तालका गढ़ी यासीन जे उहदेदारनि खे हलफ़ खणायो। मरकज़ी जमात अहले सुन्नत ज़िला शिकारपुर जे अमीर मियां सालम जान हाशमी चयो त जल्द ज़िले शिकारपुर अंदरि तंज़ीम साज़ी कई वेंदी। ग़ुलाम मुस्तफ़ा बोड़ो चयो त असांजी जिदोजहद जारी रहंदी। अनक़रीब मुल्क पाकिस्तान में निज़ाम मुस्तफ़ा जो नफ़ाज़ थींदो। साहिबज़ादा हाफ़िज़ फ़ज़लुल्लाह नूनारी चयो त हमेशह मरकज़ी जमात अहले सुन्नत इस्लाम सरबुलंदी लाइ कमु कया। उन मौक़े ते मोहम्मद आसिफ बलोच, मौलाना सबक़तुल्लाह क़ादरी, सैयद ज़ाहिद हुसैन शाह बुखारी ॿिया केतिरा ई मौजूदु हुया। घोटकी मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। इमरान बलोच जे रिपोर्ट मुताबिक़ घोटकी कच्चो बंडी वनठाणे हद कचे वारे इलाइक़े ते खानमा हथियार बंदनि 4 ॻोठाणनि याकूब चाचड़, सफ़ीउल्लाह चाचड़, रहमत चाचड़, परवेज़ चाचड़ खे अगवा करण जी कोशिश दौरान रहमतुल्लाह ऐं परवेज़ खे मथां तशदुद करे छॾियो। याकूब ऐं सफ़ीउल्लाह चाचड़ मथां तशदुद करे खणी विया। मुगविन जी रड़ियुनि ते सख़्तो तशदुद करण बैदि छॾे फ़रार थी विया। ज़ख़्मियुनि खे कच्चो बांधी थाणे वञे पुलिस तालका अस्पताल आंदो, जिते अगवा थियण खां बची वियल याकूब चाचड़ ॿुधायो त ॻोठ खां शहर तरफ़ वञी रहिया हुआसीं त उस्मान चाचड़, साहिब ॾिनो चाचड़, अलीगौर चाचड़ समेत 8 खां मथे माण्हुनि असांखां मोटरसाइकिल, मोबाइल फ़ोन, रोक रक़म खसे रसनि सां ॿधी सख़्तो तशदुद जो निशानो बणायो। रड़ियुनि ते असांखे छॾे फ़रार थी विया। पुलिस पहुची अस्पताल आंदो। असांजो केस दाख़िल करे इंसाफ़ कयो वञे। ख़बरुनि अपडेट जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कयूं पिया। फ़हीम जत जे रिपोर्ट मुताबिक़ मातली में गस्ता जे सॾ ते ज़िला बदीन जे ट्रेज़री ऑफिस जे अकाउंटेंट ऑफिसर जी मुबैना नाइंसाफ़ियुनि ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते अॻवाननि अज़ीम दर्स, इख़लाक़ अहमद चांग, शनीला कमरानी ऐं ॿियनि चयो त ट्रेज़रीअ जो करप्ट अकाउंटेंट ऑफिसर गुलजी उस्तादनि खे तंग करे हर जाइज़ कम जी रिश्वत घुरे थो। संदन ख़िलाफ़ कुझु ॾींहं खां ज़िला बदीन जा उस्ताद सराफ़ा एहतजाज आहिनि, पर करप्ट ऑफिसर ख़िलाफ़ का बि कार्रवाई अमल में न आई आहे। हुननि निगरानी हुकूमत सिंध ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कयो त करप्ट ऑफिसर खे हटाए उस्तादनि मां बेचैनी ख़तमु कई वञे। ॿी सूरत में सॼी सिंध में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। मेयर मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। मीर रियाज़ सूमरो जे रिपोर्ट मुताबिक़ मेयर में सेप्को मुलाज़मनि पारां वापडा हाइड्रो इलेक्ट्रिक यूनियन जे सॾ ते मुलाज़मनि जे ॾूरान इलाइक़नि में बदिलियूं, इज़ाफ़ी ड्यूटीअ जे ऐलान लाइ मुआवज़ो न ॾियणु, मुलाज़मनि जी खोट ख़िलाफ़ हाइड्रो यूनियन जे अॻवाननि हाजी हुसैन जतोई, सईद कलोड़ो, ज़ाहिद भुट्टो, रफ़ीक जतोई, अमीन मैसर ऐं ॿियनि जी अॻवानीअ में मुलाज़मनि सेप्को ऑफिस जे मुख्य गेट ते आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो।
मुज़ाहिरीन पारां मुलाज़िमनि जी सर्कल आउट बदिलुनि इज़ाफ़ी मराहतूं निजण ऐं मुतालबनि जे मनता लाइ ज़ोरदार नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते मुज़ाहिरीन नेशनल प्रेस क्लब मेयर जे सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त अफ़सोस जो सेप्को अख़्तियारनि सेप्को में कमु कंदड़ एलएस ऐं ॿियनि मुलाज़िमनि जूं सर्कल खां ॿाहिरि बदिलियूं करे खेनि ॾूरान इलाइक़नि ॾांहुं बदिलियूं कयूं वयूं आहिनि, जेको सरासर ज़ुल्म आहे। मुलाज़िमनि जी खोट सबबि इज़ाफ़ी ड्यूटी वरिती पई वञे, पर उन लाइ ऐलानियल मुआवज़ो न पियो मिले। उन्हनि घुर कई त सेप्को पारां सर्कल खां ॿाहिरि ॾूरान इलाइक़नि ॾांहुं बदिलियूं करे मोकिलियल मुलाज़िमनि जूं बदिलियूं वापसि करे मुलाज़िमनि लाइ ऐलानियल इज़ाफ़ी ड्यूटीअ वारो मुआवज़ो जारी करे सेप्को में मुलाज़िमनि जी खोट ख़तमु करे पौलियतनि जा मुतालबा मंज़ूर कया वञनि। ॿी सूरत में एहतिजाज जो दायरो वधायो वेंदो।